नंढनि प्रोग्राम लाड़काणे ब्यूरो टाइम में हाज़िर आहियूं अॼु असां पंहिंजो प्रोग्राम लाड़काणे ज़िले कंबर शदातक कोट जे अंदरि पाणी जी, जी खोट जी सूरत हाल उन तरतीब ॾिनो

पाणी जी खोट हर साल जेको आहे हिते सिंध जे अंदरि रहंदी आहे ऐं हज़ारे लखे एकड़ जेका आहे ज़मीन उहा ग़राबाद थी बंजर बणियलु हूंदी आहे छाकाणि त सही तरीक़े सां जेको सो उन्हनि आबादगारनि खे या हारनि खे मिले जंहिंजे करे शिकायत बि रहे थी धरणा बि लॻनि था माण्हू एतिजाज बि कनि था त असां इन हवाले सां बि इहो सॼा जे, सॼी जेका सूरत आहे पंहिंजे प्रोग्राम में नाज़रीन तव्हांखे ॾेखारींदासीं ऐं उनखां इशू आहे सिंध हुकूमत जेको आहे सो हिन पॉइंट रेज़ कई

जेका रेस कंदम शाखू आहिनि जीअं हीउ मीर आहे लुंडी शाखा आहे मञिया शाखा आहे खुआड़ शाखा आहे सांभल शाखा आहे या परते नसीर शाखा आहे ईअं बि जेके वारा भरा जी शाखूं आहिनि उहो पंवारो आहे ऐं पंहिंजो पुन आहे नवाब आहे कंवर आहे नसीर आहे हामद आहे इलाही शाखूं आहिनि उहे सभु सभु पुछड़ी थियनि वयल सां इहो आहे त असां त पाणी मथां मिले कोन थो पियो ॿियो वरी विच में जेके बासर आहिनि जो सां तालकात आहे उहे पाणी जेको आहे सो पंहिंजे हिसे खां वधीक खणी था वञनि ॿियो रवेल इहो आहे त हिकिड़ी शाख जो वरी पीच वरी टीं शाख हली थी वञे हालांका पंहिंजो जेको अपाजो सिस्टम आहे उनमें ईअं न आहे हीउ जॾहिं असांखे ॾेई वियो अंग्रेज़ निज़ाम पंहिंजो हिन ॾखिणे शाही में सभ खां वधीक बहितरीनुज़ाम हुयो उनखे संभाले कोन सघिया ॿियो वरी आधार आहे असां वटि जेको आहे सो सिम शाखुनि जो जेके वॾा माण्हू उहे वरी पोइ हुननि शाखुनि मां कटे विया आहिनि त वरी सिमुनि में पोइ था खणनि

सिंधू या हीउ इलाइक़ो जेको दारो मदर आवाम जो सो आहे ज़रात हिते आहे ज़रात लाइ पाणी वञण त ई ज़रूरी आहे हिते इंसाफ़ ना इंसाफ़ी आहे बेवाजिबी आहे आपाशी अमलो हींअर आहे ई कोन हुन जूं हिते ऑफिस हूंदियूं वारे में ऑफिस हूंदी वरी हिन मौसम में जेको आहे हुते वरी कैप ऑफ़िस खे आम कंदो अजेर हाणे केर बि कोन्हे हीउ ही पाणी हथ सां खपायो वियो आहे इहो जेको मीरवा जो मीरवा खे पंजवीह साल थिया आहिनि का बि खाटी न आई आहे हिन मीरवा में एतिरियूं रुकावटूं आहिनि तव्हां पाण सर्वी आया हूंदव किथे पथर पिया किथे बोरियूं पयूं किथे लोहा लॻियल आहिनि ऐं उनखां जो टाइम थो अचे त ही का का अड़ करे मोरी ठाहिण जे बाने में असांजो पाणी खपाइनि था हीउ पाणी खपाए सिमन खे था ॾियनि सिमन वारा इजनेर जेके आहिनि हफ़्ते बाए सिम पंजाहु हज़ार लखु रुपया वठी असां मिसकिननि पौरतनि जी केरु ॿुधे कोन्ह थो असीं हितो लांग मार्चू कयूं आहिनि नसीराबाद ताईं परोके साल असीं लांग मार्च कईसीं त असांजे वार प्रा जूं जेके शाखू आहिनि उनमें मगयो शाख आहे खुआवर शाख आहे मीरवा पुनाए नसीर ऐं हामिद शाख जेके ॿियूं ज़ीलू शाखू आहिनि हिन वार बिरादियूं उहे असांजे चूंडियल निमाइंदा ऐं उन्हनि जे ख़ासि माण्हुनि जे कर्म जे करे असांखे पाणी ॿारे ॿाड़ो पाणी ॾींदा आहिनि सिम जो जंहिंमें बमण जरेब ते असांखो वठंदा आहिनि ढल बि आपासी वारा वठी वेंदा आहिनि इहे पंहिंजे हथ सां पाणी खपाए पोइ असांखे चवंदा आहिनि अबा कुझु न थींदो तव्हां छा कंदव असीं असांजी केरु नथो ॿुधे तपेदार खां वठी वेंदे हे सभु हुननि जे राम करम ते माल खायूं असांजे घर खे बाहि न वेठा आहिनि हाणे ख़ुदा ना रा का वार कयो हा पाणी असां जॾहिं हिते नंढड़ा हूंदा त अॼु खां ॾह साल अॻु में ई मई महीनो हले थो पाणी अची वेंदो

पाणी बि देरि थो अचे जे, जेको जून जुलाई में रुंबा असांजा ॿिज फुटी हिन महिल जुलाई में रुंबा थींदा त उहे में सेप्टूंबर में बि हाणे मस था वञी छॾनि पछाड़ी में रुंबा ऐं वाटर कोरट जेके हे था अॻितां हाणे त अॻियां हथ जा वाटर ॿधी विया आहिनि भलो कमु आहे पर खाटी पुछड़ी कान न खजंदी वाह हुचनि खां हेॾा ई मीरा असांजो लटियो पियो आहे मुकमल माना ख़तमु आहे उहे ओॾो था हिते असांजे सेप्टूंबर में अगस्त जी पोयूं तारीख़ में रुंबा असांजा छनि उन माना पोयां त अॻियां सरकारी तरह ठाराया पोम्प लूल हणी जेके शाख जो पाणी वरी हिन मीरा में वापसि करे ऐं उहो पाणी असांखे पैसनि ते था हिनखे बंदि करे मीरा खे ऐं उहो पाणी पैसनि ते विकिणो था कयो वञनि ऐं जेको असां फ्री में हूंदो उनजो मण था जरेबत टनि ॿ मण जरेबत था वठनि उहो कारोबार कयूं वेठा वे आहिनि उनखां अलावा हिते मुज़ाहिरा बि छा आहिनि धरणा बि छा आहिनि उनजे बावजूद बि हितां जो पाणी असांखे आख़िरी टेम में मिलंदो आहे सेटूं भरे में जंहिं महिल माना साड़ी असांजी खसी थियूं आहिनि ॿिज जेके आहिनि उहे चेना जा था मिलनि जेके टीह हज़ार चालीह हज़ार हिकिड़ो असांजो अठास थो खाए उन बावजूद पोइ बि उहो ओड़ो अनु नथो छो मज़े जो ऐं अनु दाॻी थो छीने

हड़प पियो पवे हाणे पाणी न अचण जे करे लखे एकड़ ज़मीन आहे बंजर बणिजी वञे हितां जो जेको आबाद ग़रीब हारी नारी आहे हा। गुज़र सफ़र जेको आहे ज़रायत ते सारा फसल जेको आहे जजे मक़दार में थींदो ऐं उहो जजे मक़दार जे करे पाणी था कनि जॾहिं देरि सां थो पचे त उहो पाण सारियल फसल नथो थिए माण्हू रुबाई था कनि जेका नथा करे सघनि उहो जेको बिजु पोखाइनि था करे सघनि पोइ जॾहिं त देरि पाणी अचे थो अगस्त महीने में अचे थो त उहो जेके जीअं असांजो दोस्त ॿियो हिकिड़ो ॻाल्हि करे वियो त तव्हां चाइना जा ॿिज आहिनि उहे बिज जेके आहिनि तमामु महांगा ॿिज आहिनि पोइ जेके डील आहिनि उहे उन्हनि खे व्याज ते ऐं कर्ज़नि ते ॾियनि पिया ऐं उहे बि थोरी मक़दार में पखिजी सघे थो उहो न बचण जे करे उहे बि आबादगार जेके आहिनि उहे सख़्तु परेशानियुनि खे मुंहुं था ॾियनि पिया ऐं काफ़ी हज़ार एकड़ आहिनि जेके उहे रहिजी था वञनि था पाणी न अचण जे करे हितां जो आपपाशी अमलो जेको आहे उहो आबादगार इरफान जतोई साहिबु असां सां गॾु मौजूदु आहिनि उन सां ॻाल्हायूं था त पाणी जी जेका खोट जो इशू आहे छाकाणि त हीअ सीज़न आहे ऐं पाणी हाणे कुझु ॾींहंनि जे अंदरि जेको आहे अचण वारो आहे त काफ़ी शिकायतूं अचनि थियूं पयूं लाड़काणो ऐं कंबर शदाक कोट वारा वारा जेके इलाइक़ा आहिनि उहे काफ़ी मुतासिर आहिनि ऐं हुतां जे माण्हू जूं तमामु घणियूं शिकायतूं आहिनि ऐं हिते बि काफ़ी इहो प्रॉब्लम आहे त हिन वक़्तु जॾहिं पाणी जी सीज़न अचे थी पई त सिंध गवर्नमेंट जा पंहिंजा ख़दशात थियनि

छा त सम्झो किथे इहो मामिलो आहे कंहिंजी ग़लती आहे सी सिखिड़ो त हिते आबादी ज़रात सां ॿधलु आहे ज़रात जे लाइ मेन इशू मतिलबु बेसिक नीड आहे पाणी हाणे हिन वक़्तु पोखुनि जी सीज़न जीअं हिते असां सारी थींदी या ॿिया फ़सुल जेके हिन वक़्तु बीठा आहिनि कमु केलो थी वियो तव्हांजी कपह थी वई ज़रूरत आहे ॿ हफ़्ता अॻु में जॾहिं असांजे सिंध आबादगार बोर्ड या इरिगेशन पंजाब खे वफ़ाक़ खे चयो सिंध खे पंहिंजे जो

ऐं हिन वक़्तु जेको सिंध हुकूमत खे जेको हिसो मिलियो आहे उहो हुनजो थिए थो मतिलबु असी परसेंट हिन वक़्तु हुनखे चयो वियो आहे त असां तव्हांखे ॾींदासीं ऐं माना ॿ ॾींहं अॻु में सिंध खे जेको हुनजो असी सैकड़ो जेको डिमांड सिंध हुकूमत कई आहे उहो मतिलबु हुन हिसो थिए थो अठ अठहठ हज़ार क्यूसिक पर ॿ ॾींहं अॻु में सिंध उतां पाणी जेको छॾियो वियो आहे उहो छॾे वियो आहे पंजहठि हज़ार क्यूसिक पर उनखे हिते असां ताईं पहुचंदे पहुचंदे बि ॾहनि खां ॿारहं ॾींहं लॻंदा पर उहो बि हे चवनि था त असां तव्हांखे एतिरो मतिलबु ॾींदासीं पाणी शाखुनि में या कैनालनि में जंहिंसां राइस कैनाल थी वियो दादू थी वियो त उहा तव्हांखे पाणी जी पोज़ीशन पीअण जी बहितरु थींदी थी। हाणे पीअण जी बहितरु थींदी थी अगरि उहो वीह मई ताईं असांखे मिले ऐं उहा पीअण जी बहितरु थिए त पोखाई जे लाइ कॾहिं ॾींदा ऐं पंजाब हिन वक़्तु जॾहिं की पंजाब में पोज़ीशन बहितरु आहे उते चश्मा लिंग कैनाल उहो वहायो थो वञे उन ज़रूरत न आहे ऐं खेतर थल खेतर कैनाल उहो भरियो थो वञे जंहिंजी हिन वक़्तु उन्हनि खे का ज़रूरत न आहे हाणे पंजाब में कल्ह ताईं हिन ॿिन्ही बहिराजनि ते चश्मा ते ऐं खीरथरथल कैनाल ते पाणी जी पोज़ीशन बहितरु आहे ऐं असां वटि सखर ऐं गुडू बैराज ऐं कोटड़ी बैराज चकर बैराज ते अॼु बीठो आहे तव्हांजो उणवंजाहु हज़ार ऐं कुझु क्यूसिक ऐं गुडू ते बीठो आहे ॿाएतालीह हज़ार क्यूसिक मतिलबु हिते पोज़ीशन बहितरु न आहे ऐं पंजाब में बहितरु आहे त इन जे बावजूदि बि सिंध खे हिसो नथो मिले अगरि इहा ई रही वीह मई ताईं अगरि पाणी अचे बि थो कुझु ॾहनि ॿारहनि ॾींहनि खां पोइ ऐं उहो सो पीअण जे लाइ हूंदो त पोख जे लाइ कॾहिं मिलंदो तव्हांजो साइड ॾे पोख थी तव्हांजे केले खे के पाणी जी ज़रूरत आहे कमद खे पाणी जी ज़रूरत आहे फुटी खे पाणी उते बि वाराबंदी थी कई वञे ऐं उहो असांखे जेको आबादगार जूं पोनियूं थी अचनि त उहो पंद्रहें पंद्रहें वीह वीह ॾींहं हुन वारो थो अचे जेको बि पोख खे बि धकु आहे ऐं असांजो पासो राइट बैंक थी वियो इहो त असांजो आहे ई सारी हाणे राइस कैनाल असांजो पैरनियल कैनाल आहे हिन ते माना करणी राइस ऐं छह मां आहे अगरि हिन में वीह में ते पाणी अचे थो पीअण जे लाइ उन खां पोइ वरी ॾह ॿारहं ॾींहं लॻनि इहो तव्हांजो वञी बीहंदो ॾह खां ॿारहं जून ॾह खां ॿारहं जून आहे तव्हांखे सॼे सिस्टम जी हिते ख़बर आहे त असांजो केॾो एरिगेशन जो मतिलबु हिकिड़ो सही पोज़ीशन न आहे उहो शाखू मेंटेन करण में आबादगारनि पहुचण में पुछड़ीअ ताईं पहुचण में इहो थोरो टाइम लॻी वेंदो आहे सो मां इहो ई चवंदुसि वफ़ाक़ खे बि सिंध हुकूमत खे बि त हिन ते थोरो आवाज़ बि उथारियो वञे ऐं असांखे सिंध खे पंहिंजो हिसो थोरो वधाए ॾिनो वञे त जीअं हिते पाणी जी, जी पोज़ीशन बहितरु थी सघे नदीन असीं गेरेले भरिसां राइस केनाल जे कपड़ ते मौजूदु आहियूं जितां अर्थर शाख ऐं ॿियूं शाखूं जेके आहिनि निकिरनि थियूं पयूं हिते असां सां आबादगार दोस्त मौजूद आहिनि उन्हनि सां राइस किनाल जेको रेगुलेटर आहे इहो तकरीबन पुराणो आहे इनखे पाणी खपंदो आहे साढा ॾह 11 यारहं मथां ॾह खां यारहां फुट साढा ॾह खां यारहं फुट ताईं हिनखे पाणी जेको तकरीबन मथां छॾियनि था नव साढा नव नव अठ इहो पाणी पियो थो हले पोइ हेठियुनि शाखनि ते पाणी पचे कोन्ह थो ॿावीह आर चोटीह आर ॿारहं आर उन्हनि ते पा हर शइ इहो असां सम्झो सीज़न थिए थी असां वटि पाणी असांखे मिले कोन थो वरी वेतर मथां ऑफिसर अचनि था उहे पाणी खे मथे दरनि खे टाके था ता छॾनि हाणे मां थो त सतनि अठनि सालनि खां पोइ हिन साल खाटी खईं अथऊं सो बि कई अथऊं ખાટી કોન કહી તઉ ફોર્મલટી કહી તઉ જે સાહી માને મેને ખાટી છે એ પાણી જે કો સો રેસ્કિનલ તે જે કો સો تقريبا 10 ખા 11 બિયારન પાણી જો ખોટ જે કો સો ખતમ થી સાવટ اچھا પર યો તા ઇરિગેશન જે કે اختیારી હો ઇન્જીનિયર હો સા ગલા હો તો એ પાણી જો حوالے સા આસા ધર્ણા આણો તા યે મથે ઓફિસર તઈ વે આય હું ઓફિસર મે મે તો કો આહી કોન બર જગર કો બલે ભી થો મથો ઇશુઆ રક ખઉઆ સકર ખઉઆ પાણી ઘટા असांखे इहो दार्जलिंग वेठा आहिनि अच्छा तव्हां सम्झो था, था जेकॾहिं पाण जी इहा खोट रहे थी त घणी ज़मीन जेका आहे उहा मुतासिर थींदी ऐं आबाद न थी सघंदी तक़रीबनि असां वटि फिफ्टी परसेंट असां वटि जेको सो आबादी कान थी थिए जे सही माना में असांखे पाणी मिले त असांजी जेको हंड्रेड परसेंट आबादी थी वेंदी ऐं असांखे जेको सो तकलीफ़ न ईंदी अच्छा इन हवाले सां का तव्हां लिखप बि कई आहे त हिते जेको पाणी जी हमेशह खोट रहे थी हितां जा माण्हू जेके आहिनि मुतासिर बिल्कुलु कई आहे जॾहिं आऊं चेयरमेन बि हुउसि त बि सेक्रेटरी खे लिखियो आहे सेक्रेटरी सां फोन ते ॻाल्हायो मथे बि शिकायतूं कयूं पर को रिस्पॉन्स को कोन्हे को अच्छा अच्छा भेरे त अञा कुझु ॾींहं आहिनि ऐं पाणी जेको आहे ईंदो कराई अथऊं त पाणी जेको आहे सही तव्हांखे मिलंदो था जेका खाटी फॉर्मेट कयईं तो सही माना में खाटी कोन्ह कयां था इशू ईंदो ज़रूरु ईंदो छो जो पाणी जे सही माना में पाणी ॾेई नथा सा सघनि साईं इहो मसालो रेग्युलेटर जे करे आहे पाणी त खणी जेतिरो अचिणो आहे अचे

पर ईअं इन हवाले सां ज़ाहिरात जेकॾहिं पाणी पूरो तव्हांखे नथो मिले जीअं नओं फुट थो मिले या साढा नव फुट थो मिले त ज़रूरु आबादगार रहनि था पिया त इन हवाले सां को तव्हांगेशन जो बिल्कुलु वक़्तनि ब वक़्तनि हिते धरणा थिया आहिनि उन्हनि सां ॻाल्हि ॿोल थी आहे उहो वक़्ती तौर ते ख़ातिरी कराए वञनि था त असां बिल्कुलु हल कंदासीं मसालो पर हलु कोन थो थिए वेतर हिन दरनि खे मथे करे डाका हणी था वञनि मतिलबु दर बंदि था कनि जीअं हेठि मथे कोई न करे सघे तव्हां छा था सम्झो त हीअ जेका हिन वक़्तु हाणे सीज़न अचे पई कुझु ॾींहंनि जे अंदरि पाणी अचण वारो आहे त हिन भेरे जेका शिकायत जो ज़ालो थींदो लेवल ते जेको बि करिणो हो कयूं था वधीक त ऑफिसरनि जे छा था कनि इहो त वरी पोइ ई ॿुधाए पर जेका ज़मीन आहे ज़ाहिर अॻिले साल बि पाणी खो जी खोट हुई त उहे काफ़ी ज़मीन आबाद थींदी सम्झो था त ज़मीन आहे गैराबाद पियो थिए तकरीबनि टीह फिफ्टी परसेंट फिफ्टी परसेंट कुझु रहिजी थियूं वञनि कुझु लेट पाणी हुजण जे जा करे फसल सही नथो थिए माना उहो बि न ॿधो हिते जेके पुछड़ीअ जा आबादगार आहिनि उन्हनि खे पाणी मिले थो घटि थो मिले बिल्कुलु घटि थो मिले हा पाणी घटि थो मिले ऐं फसल जो सही नथो पाणी चोरीअ जे हवाले सां बि हिते इशू रहियो आहे त जेके बासर माण्हू आहिनि उहे पाणी चोराइनि था ॾंढा ॾियनि था ऐं पंहिंजे जेके ज़मीनुनि खे जेको आहे उहो पाणी पीआरीन था हिते को अहिड़ो इशू रहियो आहे हिते तकरीबनि जेके बासर माण्हू आहिनि उहे पंहिंजे हिसाब जाक सां पाणी

ईअं न त रुॻो असां सां पर हेठियुनि सां बि मसिलो आहे हितां खां वठी पाणी जेको शुरू थो थिए वेंदे ॻाॼी खावट ताणी पंधु खां हलंदो थो रहे त ओसी ताणी जो पाणी वञे थो त सिर्फ़ु असां सां ई न बल्कि उन्हनि सां बि वेहंदा असां वटि जेकर हथर बहिरांच के पाणी ॾह खां साढा ॾह फुट बीहारे ॾियनि यारहं भली न बि बीहारे ॾह खां साढा ॾह फुट बीहारे ॾियनि त कंहिंजे लाइ मसलो न थींदो असांखे बि मथेनि खे बि लॻंदो हेठि बि पाणी सुकून सां वञी पहुचंदो उहो टाइम अचे थो पाणी अठ साढा अठ नवनि ताणी बीठो आहे टाइम अचे थो त रेंजिस जवाननि खे घुराए या पुलिस खे घुराए करे हिते धाणा हणनि था उहे अचनि था ऑफिसर इंजीनियर आहे एस डी आहे ए सी आहे जेको बि आहे अचे थो वॾा मसइला था पैदा

हिते पाणी बीठो आहे अठ त ज़ाहिरी ॻाल्हि आहे असां दर हेठि कंदासीं दर हेठि कंदासीं त हेठि पाणी न पहुचंदो उहो दह कंदा हितां अगरि मसलो हलु थींदो त ज़ाहिर सभिनी जे लाइ मसलो हलु आहे अच्छा ॿियो तव्हां इहो सम्झो था शिकायतूं बासर माण्हू जेके पाणी चोराइनि था ऐं ॻंढा ॾियनि था ऐं पंहिंजनि ज़मीन खे पाणी पीआरनि था त इन हवाले सां बि हिते इशू आहे बिल्कुलु आहे

बाक़ी रही ॻाल्हि हितां वारनि जी हिते जेके चारि दरवाज़ा औरते बाकीराणियुनि खे आहिनि चारि दरवाज़ा गेरले खे आहिनि हे चारि दरवाज़ा अगरि हिसाब सां बीहंदा साढा ॾह बीहंदो त रईस कनाल खे हेठि पाणी न मिलंदो त वरी हेठियां शिकायत कंदा मथां सखर खां वठी पाणी अगरि फैसिलिटी जे हिसाब सां बीहारींदा बीहारींदा ईंदा असां वटि साढा ॾहनि ते बीहंदो हिते गेरले ऐं बाकीराणी खे त कंहिंजे लाइ मसलो न थींदो साईं हर कंहिंखे ख़ुलासो पाणी अचे पियो साईं लॻे नथो त शिकायत ख़तमु थी थींदी थी। थी शिकायत इहा हलंदी ॿियो त असांजा जेके शाखूं आहिनि नाई आ ऐं ॾहीं उहे आहिनि कादिर बश भुटो शहरु आहे पुली उन जे अंदरां गिलास था कनि उहे मुकमिल बंदि आहिनि हिन अथर ब्रांच मां जेके रनि था नाई आर ऐं ॾहीं उते तव्हां हली शशरत ॾिसो त उतो असां कहिड़े हिसाब सां खाटी था खणायूं कहिड़े हिसाब सां उहो पाणी पहुचायूं था पंहिंजे बन में इहो असां हिते जेको मसइलो आहे त इहे मसइलो ॾिसी कयूं या उहो मसालो ॾिसूं असां सां मतिलबु पाणी जे हिसाब सां वॾो मसइलो आहे हिते जा जेके बिल्कुलु थियो आहे एसी सां थियो आहे इंजीनियर सर थियो आहे जेके इंजीनियर हाणे त नओं इंजीनियर आयो आहे जेको अॻिते थी रहियो उन्हनि सां थियो ए सी सां थियो इहा ई ख़ातिर तव्हांजो कमु थींदो तव्हांखे पाणी सही मिलंदो या हद दकलियूं जेके आहिनि ॾहीं उहे हटाए करे तव्हांखे असां आज़ादु करे ॾींदासीं पर अॼु ॾींहं कुझु बि न थिए लाड़काणे ऐं कंबर शरदारकोट जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में पाणी जी खोट जे हवाले सां असां पंहिंजो प्रोग्राम जेको आहे उहो तरतीब ॾिनो ऐं इन में कोशिशि कई त ल लाड़काणे ऐं कंबर शदाकोट जो जेको जो, जो एरिया आहे जेके पुछड़ीअ जा आबादगार आहिनि उन्हनि सां असां ॻाल्हि ॿोल कयूं त सूरत हाल कहिड़ी आहे उन्हनि खे पाणी छो नथो मिले ऐं हिकड़ी तमामु ॾुखी सूरत आहे असांखे हिते वारे हिन में या लाड़काणे जे अंदरि जेके असां इलाइक़ा ॾिठा आहिनि नज़र आई आहे त हिते हमेशह जेको आहे सो कंहिं न कंहिं गहरी साज़िश तहत हिननि खे पाणीअ जी जेका नहमत आहे हुन खां रखियो पियो वञे छाकाणि त हिते सॼी जेका पोखी थिए पई उन पाणी ते थींदी आहे ऐं उनजो ई ज़रिए मुआश ई माण्हू जेके आहिनि उहे कंदा आहिनि ऐं उन्हनि जो गुज़र सफ़र बि इन ते हूंदो आहे पर हिते जंहिं तरीक़े सां असांखे सूरत नज़र पई अचे त समूरियुनि शाखुनि में हिकु त हिन वक़्तु पाणी कोन्हे जेकॾहिं पाणी हाणे सीज़न बि आहे पाणी ईंदो बि त हिननि जा इहे ख़दशा आहिनि त हुननि खे पाणी सही तरीक़े सां न मिलंदो या बासर माण्हू जेके आहिनि उहे पाणी चोराए था वञनि पाणी पी था वञनि हिननि जूं ज़मीनूं जेके आहिनि उहे हज़ारे एकड़ उहे जेके आहिनि गैराबाद बणिजी थियूं ॾाढी हिकिड़ी सॼे हिन इलाइक़े जो, जो असां सर्वे बि कयो आहे उन माण्हुनि सां बि ॻाल्हायो आहे त ॾुखी सूरत हाल ऐं यकीन असां पंहिंजे चयो पए त हिन पंहिंजे प्रोग्राम में पाणी जी जेको इशू आहे छाकाणि त हीउ वॾो इम्पोटेंट मामिलो आहे त सॼी सिंध ऐं ख़ासि करे हीअ जेके असांजा इलाइक़ा आहिनि जंहिंमें लाड़काणो ऐं कंबर शदाद कोट वार ऐं ॿिया जेके एरियाज़ आहिनि उन में पाणी जी शदीद खोट हमेशह रहंदी आहे हिते माण्हू एतिजाज बि कंदा आहिनि ऐं सभु वॾियूं शिकायतूं बि उन्हनि जे तरफ़ां हूंदियूं आहिनि त हुननि सां जेको आहे सो नाइन

शिश हुई त हीअ समूरियूं शयूं असां प्रोग्राम में ॾेखारियूं त जीअं हीअ सूरत सिंध हुकूमत या इरिगेशन जी जेका डिपार्टमेंट आहे उन ते ई वञे त जीअं कंहिं तरीक़े सां को एक्शन थिए हिननि माण्हुनि खे सो पाणी फराम थिए छाकाणि त मथे बि जेको सूबाई वज़ीर आहे इरिगेशन जो उन ई शिकायतूं कयूं त चश्मा ऐं जेलम लिंक कैलान में जेको आहे पाणी कोन्हे या उन्हनि रोके करे घटि पाणी सिंध खे ॾिनो पियो वञे इहा सूरत हाल बि तमामु घणी इम्पोर्टेंट आहे सिंध खे जेको घुरबल पाणी आहे जो हक़ खपे त इहे जेके आबादगारनि जूं हारियुनि जूं संद जे माण्हुनि जूं जेके इहे सो ख़तमु थींदो असांजे प्रोग्राम जो वक़्तु पूरो थियो वरी ईंदड़ प्रोग्राम में हाज़िर थींदासीं थी, तेसिताईं इजाज़ ॾींदा अलाह निगमान